बा हमारा ऊपर, मांगी और कुछ तोहरा से नहीं हो कि हर साल ओइती देओ घरवा कलम ड्राइवरवा चाही हो कि हर साल ओइती देओ घरवा कलम ड्राइवरवा चाही हो। जैसे मिलल गौरा के तोनी करी एहसान के हुआवे मेहमान, शादी ओही से रचाइब हो कि हर साल ओइती देओ घरवा कलम ड्राइवरवा चाही हो कि हर साल ओइती देओ घरवा कलम ड्राइवरवा चाही हो। तानी खास जदि करब